अरे छोटे, ले न यार, कुछ सुना न यार, एकदम बोर लगत हे। हाँ ले न, ठीक हे, मैं एक ठिक छोटे से कहानी सुनात हँव, सुनबे त बने लगही भाई। अबे कुछ भी होय ले सुना। एक ठिक गाँव म जी दू झन डोकरी डोकरा रहय जी। हाँ, हाँ, दूनों डोकरी डोकरा मर गे। तहन का होइस? तहन का, दूनों डोकरी डोकरा मर गे, मोर कहानी पुर गे, अउ भात साग चुर गे। हाँ, तोर अइसे तइसे, चल निकल। साले पूरा भेजा खवैया पड़े पड़े हे पूरा घर में। अरे क्या रे वीरू, अपन को तेरे कितना टाइम से ढूंढना मांगता रे बाप। का हो गे, दिन भर खोजते रहे तुमन मोला। अरे वीरू, अपन ना तेरे वास्ते कुछ लाया है। का लाए हस बे? बताओ रे बाप। अबे ठीक से बता ना। हाँ ठीक है, ठीक है, बता रही ले। अरे वीरू, इधर आ रे बाप। अबे घुंघरू ते, अरे घुंघरू, कितना दिन बाद दिखत हे यार, कहाँ चल रहे यार ते? अरे वीरू, अपन को ना ये इधर बाहर मिला था, तो अपन को बोल रहा था, अपन को तेरे घर जाना है करके, तो अपन इसको पकड़ा और सीधा यहाँ लाया रे बाप। वैसे कौन है वीरू ये? अरे वीरू है यार, मोर बचपन के दोस्त है यार, मोर भाई है रे वो। अच्छा भाई है, वाह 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 वाह। अरे यार का बताओ, कितने दिन बाद भेंट होत हे। अबे घुंघरू, कहाँ चल रही बे तोर अइसी तइसी? रायपुर गे रहे? उसने अकला के गोठियाते हो। मस्त है, मस्त है। अरे बता ना घुंघरू, कहाँ गे रहे यार? ए, साले, ये कैसे कर रही है? अरे बाप, उल्टी कर रही है ये तो। अबे घुंघरू, ते कैसे करत हस बे? आ, साले तोर अइसी तइसी, पूरा पी के आए तबे तो उल्टी करत, साले पूरा दिमाग खराब करत हे। तेरे ऐसी तैसी। अबे वीरू, एक काम कर ले, जल्दी साफ कर, नहीं तो बाबू आही ना तो फिर मारपीट के कर दिही, दिमाग खराब कर दिही। हाँ ठीक है रे बाप, अपन भी साफ करता है। हाँ ले चल ठीक है वीरू, मैं ना कुछ कहीं साफ करके जल्दी कर लात हूँ। हाँ ठीक है, जल्दी ला। हाँ ले ठीक है। तेरे ऐसी तैसी। वैसे का करत हस रे बेटा? अउ ये का हरे? अरे अंकल, कुछ नहीं हो, कुछ नहीं है रे बाप। अरे बता ना रे बेटा, मने दही मही असन दिखत हवय। अरे अंकल, वो दही वही कुछ नहीं है बापू, कुछ छू मत, वो बहुत दही असन दिखत है। अरे नहीं अंकल, दही वही कुछ नहीं है, मत छू रे बापू, से दूर रे। ए वीरू, कैसे बताऊं इसको? देख बेटा, इतना मेहनत से पैरा भूसा, कांदी वांदी दे रही, तब जाके लक्ष्मी दूध देथे। दूध के दही सही के घी वी बनथे बेटा, कतना मस्त शरीर रहिथे रे। अउ तुमन निपोर इसने फेंक देवत, ते निपोर ला बने। का रे, प्रसाद हरे? हाँ, प्रसाद? हाँ, प्रसाद हरे। हाँ, निपोर के तुमन नहीं खाओ, देखो, मैं खाऊँ, निपोर के नहीं रे बाप। हाँ, निपोर, बाप रे, वीरू बचा ले रे बाप। हाँ, निपोर के। लेते खावे। मत खा, मत। मस्त लगे, मस्त खट्टा हो। दिल खुश हो गए बाबू। अरे, दिल खुश हो गए बाबू रे। अरे, नहीं, नहीं, बेटा, कुछ नहीं, अरे, भगवान के प्रसाद नहीं खावे, काला खावे भाई। हाँ, तेरी जी कैसी। हे प्रभु, दिल खुश हो रे। ले दादा, जल्दी कर, साफ कर दे, नहीं तो बाबू आज पूरा मार पीट के कर दे। मस्त लगत रे। अरे कक्का, कैसे कर दे तू, कैसे खात हस ये धरती? हे भगवान। काय करबे रे बेटा, ये तो प्रसाद खात हूँ। अरे कक्का, प्रसाद नो, मत खा, हे भगवान, कैसे बताऊँ मैं तोला? अरे उठ का टमाटर रेट पटाट ठाट ने मस्त लगा एक नंबर। अरे कक्का मत खा खाता है भगवान, का करे? कोने काला काला खात रे, करे तैसी का हो गे रे बड़े? कुछु नहीं बाबू। अरे देख ना भैया, ये तो प्रसाद मन ले मन फेंक देवत हे, तेला मैं हन लुक लुका के ते खात हूँ। तुम खाबे? प्रसाद है? ये तो बिल्कुल, बिल्कुल। ले रे भाई, ये दे। अरे काका, बोलो मत दे से भगवान।